मद जो मेराज बरहक सफर नसीहत खां पुरजहीं जो हिकु हिकु अखर। मुहम्मद जो मेराज बरहक सफर नसीहत खां पुरजहीं जो हिकु हिकु अखर। नसीहत खां पुरजहीं जो हिकु हिकु अखर। खुदा वहदहू आहे साबित सुञाण घुरायो मुहम्मद खे रब पाक पाण। ओ लाला मेराज जो तहकीकी किताबन में हवालो। मेराज मुहम्मद जो सफर सैर निरालो। मेराज के समझण में अकुल समझ जरूरी। मेराज पढ़ी थी न बंदो पोए बेख्यालो। मेराज जो कुरान में आ जिक्र नुमाया। कुरान ते इनकार कंदड़ अकुल ते तालो। कुरान चयो अब्द कयो सैर अजीबा। बुराक ते हसवार करे पंध सलालो। काबे खां वयो अक्सा अक्सा खां मथे वियो। इन ॻाल्हि में समझाणी मञी दो न मलालो। काबे में मुहम्मद हो त अक्सा में न साईं। काबो जो छॾियाई त पोत जिस्म न नालो। अक्सा में तॾहिं पहुतो जॾहिं काबो छॾियाई। अक्सा में जॾहिं पहुतो त अक्सा में उजालो। अक्सा में जॾहिं हो त न हो अर्श ते हाज़िर। पहुतो जो वञी अर्श न पो फर्श ते हाज़िर। ओ लाला हर जाए ते मौजूद मुहम्मद जे हुजे हां। पो पंध करे सैर ते शायद न हले हां। काबे में रहे हां न पो अक्सा दे वञे हां। अक्सा में वरी अर्श दे राही न थिए हां। हर जाए ते मौजूद हुजे हां जे मुहम्मद। मेराज जे तहकीक न पो घुर्ज पवे हां। इन बहस में मालूम त जाते हो उते हो। बी गाल हुजे हां त नबी खुद भी चवे हां। अल्लाह भी इन गाल जो ऐलान करे हां। कुरान में इन बारे में आयत काचे हां। अकमल तो लकुम दीन जे फरमान खां अग में अल्लाह चवे हां त नबी साईं दसे हां। बे कंहिंजो इहो शान हुजे हां त यकीनन अल्लाह को इन शान में यकता न रहे हां। इन गाल खां पो भी जे मुहाडो को अडींदो मेराज जो इनकारी उहो माण्हू थी वेंदो। मेराज अल्लाह जे तौहीद जी अज़मत। मेराज नबी पाक समालिक जी महबत। मेराज उरूज आहे मुहम्मद जो सरासर। मेराज नबी पाक के अल्लाह जी दावत। मेराज मुहम्मद के धणी ताला करायो। मेराज खुदा पाक जी ताकत ते कुदरत। मेराज में कौमुन जूं खताऊं ऐं सज़ाऊं। मेराज में मालूम कया राज नबूवत। इन गाल में साबित त नबी गैब न जातो। जे गैब के जाने हां पुछो छो थे हजरत। जे गैब के जाने हां ॾिसण छाजे करे पो। मेराज जो अहवाल जहन्नम जन्नत। हर जाए में मौजूद न कहीं गैब के जाने। तौहीन नबी जी न आ पिण घट इज्जत। जे गैब का आगाह हुजे हां का नबूवत। अल्लाह जी इन गाल में तस्लीम न वहदत। खुदा वहदहू आहे साबित सुञाण घुरायो मुहम्मद खे रब पाक पाण। खुदा वहदहू आहे साबित सुञाण घुरायो मुहम्मद खे रब पाक पाण। मुहम्मद खे मालूम थी खोड़ जान। मुहम्मद के मालूम थी खोड़ जान। वयो जाते अगहो न खैरुल बशर। नसीहत खां पुरजहीं जो हिकु हिकु अखर। मुहम्मद जो